जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। छत्तीसगढ़ के 42 ट्रेन फेर कैंसिल, 18 दिन बर बंद हुईस रेल लाइन, दोहरीकरण अउ इलेक्ट्रॉनिक सिग्नल के काम के चलत फैसला। यूक्रेन ले मेडिकल के पढ़ाई छोड़ के लौटिस स्टूडेंट के याचिका ऊपर सुप्रीम कोर्ट म होही सुनवाई। दिल्ली के मंत्री सत्येंद्र जैन के जमानत याचिका बर राउज एवेन्यू कोर्ट म होही सुनवाई। महाराष्ट्र के हाथ ले फिसलिस 1.54 लाख करोड़ के प्लांट, एनसीपी नेता अजित पवार ह सरकार ल घेरिस, कहिन सौदा महंगा पड़ही। जम्मू कश्मीर के श्रीनगर म मुठभेड़, सुरक्षा बल ह दू आतंकी ल मार गिराइस, बंगाल के मजदूर के हत्या म दूनों शामिल रहिन। मनी लॉन्ड्रिंग केस म जैकलीन ले 8 घंटा पूछताछ, दिल्ली पुलिस ह एक्ट्रेस ले 100 सवाल करिन। पंजाब के विधायक के खरीद फरोख्त ऊपर एफआईआर, आप ह बीजेपी ऊपर लगाइस आरोप। उत्तर प्रदेश के लखीमपुर कांड बर बोलिन डिप्टी सीएम ब्रिजेश पाठक, सरकार पीड़ित परिवार के संग। दिल्ली सीएम अरविंद केजरीवाल के 12 बजे डिजिटल प्रेस कॉन्फ्रेंस होही। उज्बेकिस्तान म आज ले एससीओ समिट शुरू, पीएम मोदी घलो पहुंचही। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।